प्रेजेंटेड बाय पीएस भोजपुरी की शानदार प्रस्तुति। सखी रे सैया के चालना सुहाला ऐसन मरद से पड़ गईनी पाला, ऐसन मरद से पड़ गईनी पाला। सखी रे सैया के चालना सुहाला ऐसन मरद से पड़ गईनी पाला। देह सुगरावेला जो सावा जगावेला रात भर लेवेला करौ ना फेरी भातारा हेरी मांगेला बेरी बेरी भातारा पन हेरी मांगेला बेरी बेरी मांगेला बेरी बेरी मांगेला बेरी बेरी। कालिका मूवी रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली। भातारा पन हेरी मांगेला बेरी बेरी। डीजे मनीष रक्सौल मांगेला बेरी बेरी। मारेला सखी दोनों के बीचे कमर के नीचे हारो जेटी से कमर के नीचे हारो जेटी से मारेला सखी हाँ दोनों बीचे कमर के नीचे होरो जेटी से मिलल बायाला बेला खियावे रोजा केला मिलल बायाला बेला खियावे रोजा केला रात भर लेवेला करबो ना फेरी भातारा पन हेरी मांगेला बेरी बेरी। डीजे मनीष रक्सौल मांगेला बेरी बेरी मांगेला बेरी बेरी। भातारा पन हेरी मांगेला बेरी बेरी मांगेला बेरी बेरी। डरेला जिया जब धर पिया लेवेला चुमा बूता के दिया डरेला जिया जब धर पिया लेवेला चुमा बूता के दिया का कहीं पिया रवि देवे नया छवि का कहीं पिया रवि देवेला नया छवि राइटर रसी के संवरिया हवे गजेड़ी भाता